श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। केशवाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। माधवाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्री विष्णवे नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। रमये नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। कृष्णाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। पद्मनाभाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। स्वयंभुवे नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। दामोदराय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्रीधराय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्रीकराय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। बलभद्राय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। त्रिविक्रमाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। अच्युताय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। मुकुन्दाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। गोविन्दाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। वरदाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। भूतात्मने नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। परात्मने नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। पुरुषाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। साक्षिणे नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। क्षेत्रज्ञाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। अक्षराय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। योगाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। शिवाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। विक्रमाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। शरणाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। सर्वेश्वराय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। प्रत्ययाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। समाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। सत्याय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। संहिताय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। अमोघाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्रीहरये नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। कूर्ममूर्ते नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। शेषशयने नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। शर्वाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। भानवे नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। सिद्धये नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। शाश्वताय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। प्राणाय नमः। श्री श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि। श्री श्रीनिवासं श्रितपारिजातं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि।